ॐ नमः शिवाय। अथ श्री द्वादश ज्योतिर्लिंग स्तोत्रम्। ॐ सौराष्ट्रदेशे विशदेतिरम्ये ज्योतिर्मयं चन्द्रकलावतंसम् भक्तिप्रदानाय कृपावतीर्णं तं सोमनाथं शरणं प्रपद्ये। श्रीशैलशृङ्गे विबुधातिसङ्गे तुलाद्रितुङ्गेऽपि मुदा वसन्तं तं अर्जुनं मल्लिकपूर्वमेकं नमामि संसारसमुद्रसेतुम्। अवन्तिकायां विहितावतारं मुक्तिप्रदानाय च सज्जनानाम् अकालमृत्यो परिरक्षणार्थं वन्दे महाकालमहासुरेशम्। वन्दे महाकालमहासुरेशम्। कावेरिका नर्मदयोः पवित्रे समागमे सज्जनतारणाय सदैव मान्धातृपुरे वसन्तम् ओंकारमीशं शिवमेकमीडे। ओंकारमीशं शिवमेकमीडे। पूर्वोत्तरे प्रज्वलिका निधाने सदा वसन्तं गिरिजासमेतम् सुरासुराराधिपपादपद्मं श्रीवैद्यनाथं तमहं नमामि। श्रीवैद्यनाथं तमहं नमामि। याम्ये सदङ्गे नगरेतिरम्ये विभूषिताङ्गं विविधैश्च भोगैः सद्भक्तिमुक्तिप्रदमीशमेकं श्रीनागनाथं शरणं प्रपद्ये। श्रीनागनाथं शरणं प्रपद्ये। महाद्रिपार्श्वे च तटे रमन्तं सम्पूज्यमानं सततं मुनीन्द्रैः सुरासुरैर्यक्षमहोरगाद्यैः केदारमीशं शिवमेकमीडे। सह्याद्रिशीर्षे विमले वसन्तं गोदावरीतीरपवित्रदेशे यद्दर्शनात् पातकमाशुनाशं प्रयाति तं त्र्यम्बकमे समीडे।
प्रयाति तं त्र्यम्बकमे समीडे सुताम्रपर्णे जलराशियोगे निबध्य सेतुं विशिखैरसङ्ख्ये श्रीरामचन्द्रेण समर्पितं तं रामेश्वराख्यं नियतं नमामि। यं डाकिनी साकिनिका समाजे निसेव्यमाणं पिसितासनैश्च सदैव भीमादिपपत्प्रसीदं तं शङ्करं भक्तहितं नमामि। तं शङ्करं भक्तिहितं नमामि। सानन्दमानन्दवने वसन्तम् आनन्दकन्दं हतपापवृन्दं वाराणसीनाथमनाथनाथं श्रीविश्वनाथं शरणं प्रपद्ये। श्रीविश्वनाथं शरणं प्रपद्ये। इलापुरे रम्यविशालकेऽस्मिन् समुल्लसन्तं च जगद्वरेण्यं वन्दे महोदारतरस्वभावम् ग्रीष्णेश्वराख्यं शरणं प्रपद्ये। ज्योतिर्मया द्वादशलिङ्गिकानां शिवात्मनां प्रोक्तमिदं क्रमेण स्तोत्रं पठित्वा मनुज्योतिभक्त्या फलं तदालोक्य निजं भजेत्। फलं तदालोक्य निजं भजेत्। फलं तदालोक्य निजं भजेत्। जय शम्भुनाथ दिगम्बरं जय शम्भुनाथ दिगम्बरं करुणाकरं जगदीश्वरं करुणाकरं जगदीश्वरं भवतारणं भयहारणं भवतारणं भयहारणं करुणाकरं जगदीश्वरं करुणाकरं जगदीश्वरं मृगछालयङ्ग सुशोभितं करमालदण्डविराजितं मृगछालयङ्ग सुशोभितं करमालदण्डविराजितं यमकालपाशविमोचकं यमकालपाशविमोचकं करुणाकरं जगदीश्वरं करुणाकरं जगदीश्वरं जय शम्भुनाथ दिगम्बरं
करुणाकरं जगदीश्वरं गलरुण्डमाल कपालव्याल तनभस्म शोभितसुन्दरं गलरुण्डमाल कपालव्याल तनभस्म शोभितसुन्दरं तव शक्ति अङ्गसुशोभितं तव शक्ति अङ्गसुशोभितं करुणाकरं जगदीश्वरं करुणाकरं जगदीश्वरं भवतारणं भयहारणं करुणाकरं जगदीश्वरं भवतारणं भयहारणं करुणाकरं जगदीश्वरं जय शम्भुनाथ दिगम्बरं करुणाकरं जगदीश्वरं करुणाकरं जगदीश्वरं हे दक्षयज्ञ विनाशकं हे कामदाहनकारणं हे दक्षयज्ञ विनाशकं हे कामदाहनकारणं श्रीगणेशस्कन्धनमस्कृतं श्रीगणेशस्कन्धनमस्कृतं करुणाकरं जगदीश्वरं करुणाकरं जगदीश्वरं भवतारणं भयहारणं करुणाकरं जगदीश्वरं भवतारणं भयहारणं करुणाकरं जगदीश्वरं जय शम्भुनाथ दिगम्बरं करुणाकरं जगदीश्वरं हे आशुतोष शशांक शेखर चन्द्रमौलि मृत्युञ्जयं हे आशुतोष शशांक शेखर चन्द्रमौलि मृत्युञ्जयं तव पादकमल नमाम्यहं तव पादकमल नमाम्यहं करुणाकरं जगदीश्वरं करुणाकरं जगदीश्वरं भवतारणं भयहारणं करुणाकरं जगदीश्वरं जय शम्भुनाथ दिगम्बरं करुणाकरं जगदीश्वरं करुणाकरं जगदीश्वरम् ओम नमः पार्वतीपते हर हर महादेव शंभो नमामि समीशान निर्वाणरूपं विभुं व्यापकं ब्रह्मवेदः स्वरूपम् नमामि समीशान निर्वाणरूपं विभुं व्यापकं ब्रह्मवेदः स्वरूपं निजं निर्गुणं निर्विकल्पं निरीहं चिदाकाशमाकाशवासं भजेऽहं
चिदाकाशमाकाशवासं भजेऽहम् निराकारमोङ्कारमूलं तुरीयं गिराध्यानगोतीतमीशं गिरीशं करालं महाकालकालं कृपालं गुणागार संसार पारं नतोऽहम् नमामि समीशान निर्वाणरूपं विभुं व्यापकं ब्रह्मवेदः स्वरूपम् तुषारान्द्रिसङ्काशगौरं गभीरं मनोभूतकोटिप्रभाश्रीशरीरम् स्फुरन्मौलिकल्लोलिनी चारुगङ्गा लसद्बालबालेन्दुकण्ठे भुजङ्गा चलत्कुण्डलं शोभनेत्रं विशालं प्रसन्नाननं नीलकण्ठं दयालुम् मृगाधीशचर्माम्बरं मुण्डमालं प्रियं शङ्करं सर्वनाथं भजामि नमामि समीशाननिर्वाणरूपं विभुं व्यापकं ब्रह्मवेदः स्वरूपम् प्रचण्डं प्रकष्ठं प्रगल्भं परेशम् अखण्डम् अजं भानुकोटिप्रकाशं त्रयशूलनिर्मूलनं शूलपाणिं भजेऽहं भवानीं पतिं भावगम्यम् भजेऽहं भवानी पतिं भावगम्यम् कलातीतकल्याणकल्पान्तकारी सदा सच्चिदानन्ददाता पुरारी चिदानन्दसन्दोहमोहापहारी प्रसीद प्रसीद प्रभो मन्मथारी नमामि समीशाननिर्वाणरूपं विभुं व्यापकं ब्रह्मवेदस्वरूपम् न यावदुमानाथ पादारविन्दम् भजन्ते हलोके परे वा नराणां न तावत् सुखं शान्ति सन्तापनाशं प्रसीद प्रभो सर्वभूताधिवासं न जानामि योगं जपं नैव पूजां न तोऽहं सदा सर्वदा सम्भुतुभ्यं जराजन्म दुःखोघतातप्यमानं प्रभो पाहि यापान् नमामि शम्भो प्रभो पाहि यापान् नमामि शम्भो रुद्राष्टकम् इदं प्रोक्तं विप्रेण हर्तोषये ये पठन्ते नरा भक्त्या तेषा शम्भो प्रसीदते मनोबुद्ध्यहङ्कारचेतादीनाहं मनोबुद्ध्यहङ्कारचेतादीनाहं न च श्रोतजिह्वे न च घ्राणनेत्रे
न चाव्योम भूमि न तेजो न वायु चिदानन्दरूपं शिवोऽहं शिवोऽहं चिदानन्दरूपं शिवोऽहं शिवोऽहं न च प्राणसंज्ञो न वै पञ्चवायुः न च प्राणसंज्ञो न वै पञ्चवायुः न वा सप्तधातुर्न वा पञ्चकोशः न वाक्पाणिपादो न चोपस्थवायुः चिदानन्दरूपं शिवोऽहं शिवोऽहं चिदानन्दरूपं शिवोऽहं शिवोऽहं न मे द्वेषरागो न मे लोभमोहो मदेनैव मे नैव मात्सर्यभावः न धर्मो न चार्थो न कामो न मोक्षः चिदानन्दरूपं शिवोऽहं शिवोऽहं चिदानन्दरूपं शिवोऽहं शिवोऽहं न पुण्यं न पापं न सौख्यं न दुःखं न मन्त्रो न तीर्थं न वेदा न याज्ञः अहं भोजनं नैव भोज्यं न भोक्ता चिदानन्दरूपं शिवोऽहं शिवोऽहं चिदानन्दरूपं शिवोऽहं शिवोऽहं न मे मृत्युशङ्का न मे जातिभेदो पिता नैव मे नैव माता न जन्मो न बन्धुर्न मित्रः गुरुर्नैव शिष्यः चिदानन्दरूपं शिवोऽहं शिवोऽहं चिदानन्दरूपं शिवोऽहं शिवोऽहम् अहं निर्विकल्पो निराकाररूपो विभुक्त्वाच्च सर्वत्र सर्वेन्द्रियाणां सदा मे समत्वं न मुक्तिर्न बन्धः चिदानन्दरूपं शिवोऽहं शिवोऽहं चिदानन्दरूपं शिवोऽहं शिवोऽहं चिदानन्दरूपं शिवोऽहं शिवोऽहम् ॐ सौराष्ट्रदेशे विशदेतिरम्ये ज्योतिर्मयं चन्द्रकलावतंसं भक्तिप्रदानाय कृपावतीर्णं
तं सोमनाथं शरणं प्रपद्ये। श्रीशैलशृङ्गे विबुधातिसङ्गे तुलाद्रितुङ्गेऽपि मुदा वसन्तम् तं अर्जुनं मल्लिकपूर्वमेकं नमामि संसारसमुद्रसेतुम्। अवन्तिकायां विहितावतारम् मुक्तिप्रदानाय च सज्जनानाम्। अकालमृत्यो परिरक्षणार्थम् वन्दे महाकालमहासुरेशम्। वन्दे महाकालमहासुरेशम्। कावेरिका नर्मदयोः पवित्रे समागमे सज्जनतारणाय सदैव मान्धातृपुरे वसन्तम्। ओंकारमीशं शिवमेकमीडे। ओंकारमीशं शिवमेकमीडे। पूर्वोत्तरे प्रज्वलिका निधाने सदा वसन्तं गिरिजासमेतम्। सुरासुराराधिपपादपद्मम् श्रीवैद्यनाथं तमहं नमामि। श्रीवैद्यनाथं तमहं नमामि। यामे सदङ्गे नगरेतिरम्ये विभूषिताङ्गं विविधैश्च भोगै सद्भक्तिमुक्तिप्रदमीशमेकं श्रीनागनाथं शरणं प्रपद्ये। श्रीनागनाथं शरणं प्रपद्ये। महाद्रिपार्श्वे च तटे रमन्तं सम्पूज्यमानं सततं मुनीन्द्रे। सुरासुरैर्यक्षमहोरगाद्यै केदारमीशं शिवमेकमीडे। सह्याद्रिशीर्षे विमले वसन्तं गोदावरीतीरपवित्रदेशे यद्दर्शनात् पातकमाशुनाशं प्रयाति तं त्र्यम्बकमीशमीडे। प्रयाति तं त्र्यम्बकमीशमीडे। सुताम्रपर्णे जलराशियोगे निबध्य सेतुं विशिखैरसङ्ख्ये। श्रीरामचन्द्रेण समर्पितं तं रामेश्वराख्यं नियतं नमामि।
यं डाकिनी साकिनिका समाजे निसेव्यमाणं पिसितासनैश्च सदैव भीमादिपपात्प्रसीदं तं शङ्करं भक्तहितं नमामि तं शङ्करं भक्तिहितं नमामि सानन्दमानन्दवने वसन्तम् आनन्दकन्दं हतपापवृन्दं वाराणसीनाथमनाथनाथं श्रीविश्वनाथं शरणं प्रपद्ये श्रीविश्वनाथं शरणं प्रपद्ये इलापुरे रम्यविशालकेऽस्मिन् समुल्लसन्तं च जगद्वरेण्यं वन्दे महोदारतरस्वभावम् ग्रीष्णेश्वराख्यं शरणं प्रपद्ये ज्योतिर्मया द्वादशलिङ्गिकानां शिवात्मनां प्रोक्तमिदं क्रमेण स्तोत्रं पठित्वा मनुज्योतिभक्त्या फलं तदालोक्य निजं भजेत् च फलं तदालोक्य निजं भजेत् च फलं तदालोक्य निजं भजेत् च जय शम्भुनाथ दिगम्बरं जय शम्भुनाथ दिगम्बरं करुणाकरं जगदीश्वरं करुणाकरं जगदीश्वरं भवतारणं भयहारणं भवतारणं भयहारणं करुणाकरं जगदीश्वरं करुणाकरं जगदीश्वरं मृगछालयङ्ग सुशोभितं करमालदण्डविराजितं मृगछालयङ्ग सुशोभितं करमालदण्डविराजितं यमकालपाशविमोचकं यमकालपाशविमोचकं करुणाकरं जगदीश्वरं करुणाकरं जगदीश्वरं जय शम्भुनाथ दिगम्बरं करुणाकरं जगदीश्वरं गलरुण्डमाल कपालव्याल तनभस्म शोभितसुन्दरं गलरुण्डमाल कपालव्याल तनभस्म शोभितसुन्दरं
तव शक्ति अङ्गसुशोभितं तव शक्ति अङ्गसुशोभितं करुणाकरं जगदीश्वरं करुणाकरं जगदीश्वरं भवतारणं भयहारणं करुणाकरं जगदीश्वरं भवतारणं भयहारणं करुणाकरं जगदीश्वरं जय शम्भुनाथ दिगम्बरं करुणाकरं जगदीश्वरं करुणाकरं जगदीश्वरं हे दक्षयज्ञ विनाशकं हे कामदाहनकारणं हे दक्षयज्ञ विनाशकं हे कामदाहनकारणं श्रीगणेशस्कन्धनमस्कृतं श्रीगणेशस्कन्धनमस्कृतं करुणाकरं जगदीश्वरं करुणाकरं जगदीश्वरं भवतारणं भयहारणं करुणाकरं जगदीश्वरं भवतारणं भयहारणं करुणाकरं जगदीश्वरं जय शम्भुनाथ दिगम्बरं करुणाकरं जगदीश्वरं हे आशुतोष शशांक शेखर चन्द्रमौलि मृत्युञ्जयं हे आशुतोष शशांक शेखर चन्द्रमौलि मृत्युञ्जयं तव पादकमल नमाम्यहं तव पादकमल नमाम्यहं करुणाकरं जगदीश्वरं करुणाकरं जगदीश्वरं भवतारणं भयहारणं करुणाकरं जगदीश्वरं जय शम्भुनाथ दिगम्बरं करुणाकरं जगदीश्वरं करुणाकरं जगदीश्वरम् ओम नमः पार्वतीपतये हर हर महादेव शंभो नमामि समीशान निर्वाणरूपं विभुं व्यापकं ब्रह्मवेदः स्वरूपं नमामि समीशान निर्वाणरूपं विभुं व्यापकं ब्रह्मवेदः स्वरूपं निजं निर्गुणं निर्विकल्पं निरीहं चिदाकाशमाकाशवासं भजेऽहं चिदाकाशमाकाशवासं भजेऽहं निराकारमोङ्कारमूलं तुरीयं गिराध्यानगोतीतमीशं गिरीशं करालं महाकालकालं कृपालं
गुणागार संसार पारं नतोऽहं नमामि समीशाननिर्वाणरूपं विभुं व्यापकं ब्रह्मवेदः स्वरूपम् तुषारान्द्रिसङ्काशगौरं गभीरं मनोभूतकोटिप्रभाश्रीशरीरम् स्फुरन्मौलिकल्लोलिनी चारुगङ्गा लसद्बालबालेन्दुकण्ठे भुजङ्गा चलत्कुण्डलं शोभनेत्रं विशालं प्रसन्नाननं नीलकण्ठं दयालुं मृगाधीशचर्माम्बरं मुण्डमालं प्रियं शङ्करं सर्वनाथं भजामि नमामि समीशाननिर्वाणरूपं विभुं व्यापकं ब्रह्मवेदः स्वरूपम् प्रचण्डं प्रकष्ठं प्रगल्भं परेशम् अखण्डम् अजं भानुकोटिप्रकाशम् त्रयशूलनिर्मूलनं शूलपाणिं भजेऽहं भवानीं पतिं भावगम्यं भजेऽहं भवानी पतिं भावगम्यं कलातीतकल्याणकल्पान्तकारी सदा सच्चिदानन्ददाता पुरारी चिदानन्दसन्दोहमोहापहारी प्रसीद प्रसीद प्रभो मन्मथारी नमामि समीशाननिर्वाणरूपं विभुं व्यापकं ब्रह्मवेदस्वरूपम् न यावदुमानाथ पादारविन्दं भजन्ते हलोके परे वा नराणां न तावत् सुखं शान्ति सन्तापनाशं प्रसीद प्रभो सर्वभूताधिवासं न जानामि योगं जपं नैव पूजां न तोऽहं सदा सर्वदा शम्भुतुभ्यं जराजन्म दुःखोघतातप्यमानं प्रभो पाहि यापान् नमामि शम्भो प्रभो पाहि यापान् नमामि शम्भो रुद्राष्टकम् इदं प्रोक्तं विप्रेण हर्तोषये ये पठन्ते नरा भक्त्या तेषा शम्भो प्रसीदते मनोबुद्धिहङ्कारचित्तादीनाहम् मनोबुद्धिहङ्कारचित्तादीनाहम् न च श्रोतजिह्वे न च घ्राणनेत्रे न च व्योमभूमि न तेजो न वायु चिदानन्दरूपं शिवोऽहं शिवोऽहं चिदानन्दरूपं शिवोऽहं शिवोऽहं
न च प्राणसंज्ञो न वै पञ्चवायुः न च प्राणसंज्ञो न वै पञ्चवायुः न वा सप्तधातुर्न वा पञ्चकोशः न वाक्पाणिपादो न चोपस्थवायुः चिदानन्दरूपं शिवोऽहं शिवोऽहं चिदानन्दरूपं शिवोऽहं शिवोऽहं न मे द्वेषरागो न मे लोभमोहो मदेनैव मे नैव मात्सर्यभावः न धर्मो न चार्थो न कामो न मोक्षः चिदानन्दरूपं शिवोऽहं शिवोऽहं चिदानन्दरूपं शिवोऽहं शिवोऽहं न पुण्यं न पापं न सौख्यं न दुःखं न मन्त्रो न तीर्थं न वेदा न याज्ञः अहं भोजनं नैव भोज्यं न भोक्ता चिदानन्दरूपं शिवोऽहं शिवोऽहं चिदानन्दरूपं शिवोऽहं शिवोऽहं न मे मृत्युशङ्का न मे जातिभेदो पिता नैव मे नैव माता न जन्मो न बन्धुर्न मित्रः गुरुर्नैव शिष्यः चिदानन्दरूपं शिवोऽहं शिवोऽहं चिदानन्दरूपं शिवोऽहं शिवोऽहम् अहं निर्विकल्पो निराकाररूपो विभुत्वाच्च सर्वत्र सर्वेन्द्रियाणां सदा मे समत्वं न मुक्तिर्न बन्धः चिदानन्दरूपं शिवोऽहं शिवोऽहं चिदानन्दरूपं शिवोऽहं शिवोऽहं चिदानन्दरूपं शिवोऽहं शिवोऽहम् ॐ सौराष्ट्रदेशे विशदेतिरम्ये ज्योतिर्मयं चन्द्रकलावतंसं भक्तिप्रदानाय कृपावतीर्णं तं सोमनाथं शरणं प्रपद्ये श्रीशैलशृङ्गे विबुधातिसङ्गे तुलाद्रितुङ्गेऽपि मुदा वसन्तं
तम् अर्जुनं मल्लिकपूर्वमेकं नमामि संसारसमुद्रसेतुम् अवन्तिकायां विहितावतारम् मुक्तिप्रदानाय च सज्जनानाम् अकालमृत्यो परिरक्षणार्थं वन्दे महाकालमहासुरेशम् वन्दे महाकालमहासुरेशम् कावेरिका नर्मदयोः पवित्रे समागमे सज्जनतारणाय सदैव मान्धात्रिपुरे वसन्तम् ओंकारमेशं शिवमेकमीडे ओंकारमेशं शिवमेकमीडे पूर्वोत्तरे प्रज्वलिका निधाने सदा वसन्तं गिरिजासमेतम् सुरासुराराधिपपादपद्मम् श्रीवैद्यनाथं तमहं नमामि श्रीवैद्यनाथं तमहं नमामि यामे सदङ्गे नगरेतिरम्ये विभूषिताङ्गं विविधैश्च भोगै सद्भक्तिमुक्तिप्रदमीशमेकम् श्रीनागनाथं शरणं प्रपद्ये श्रीनागनाथं शरणं प्रपद्ये महाद्रिपार्श्वे च तटे रमन्तं सम्पूज्यमानं सततं मुनीन्द्रे सुरासुरयक्षमहोरगाद्यै केदारमेशं शिवमेकमीडे सह्याद्रिशीर्षे विमले वसन्तं गोदावरीतीरपवित्रदेशे यद्दर्शनात् पातकमाशुनाशम् प्रयाति तं त्र्यम्बकमीशमीडे प्रयाति तं त्र्यम्बकमीशमीडे सुताम्रपर्णे जलराशियोगे निबध्यसेतुं विशिखैरसङ्ख्ये श्रीरामचन्द्रेण समर्पितं तं रामेश्वराख्यं नियतं नमामि यं डाकिनी साकिनिका समाजे निसेव्यमाणं पिसितासनैश्च सदैव भीमादिपपत्प्रसीदम् तं शङ्करं भक्तहितं नमामि
तं शङ्करं भक्तिहितं नमामि। सानन्दमानन्दवने वसन्तम् आनन्दकन्दं हतपापवृन्दम् वाराणसीनाथमनाथनाथं श्रीविश्वनाथं शरणं प्रपद्ये। श्रीविश्वनाथं शरणं प्रपद्ये। इलापुरे रम्यविशालकेऽस्मिन् समुल्लसन्तं च जगद्वरेण्यं वन्दे महोदारतरस्वभावम् ग्रीष्णेश्वराख्यं शरणं प्रपद्ये। ज्योतिर्मया द्वादशलिङ्गिकानां शिवात्मनां प्रोक्तमिदं क्रमेण। स्तोत्रं पठित्वा मनुज्योतिभक्त्या फलं तदालोक्य निजं भजेत्। फलं तदालोक्य निजं भजेत्। फलं तदालोक्य निजं भजेत्। जय शम्भुनाथ दिगम्बरं जय शम्भुनाथ दिगम्बरं करुणाकरं जगदीश्वरं करुणाकरं जगदीश्वरं भवतारणं भयहारणं भवतारणं भयहारणं करुणाकरं जगदीश्वरं करुणाकरं जगदीश्वरं मृगछालयङ्ग सुशोभितं करमालदण्डविराजितं मृगछालयङ्ग सुशोभितं करमालदण्डविराजितं यमकालपाशविमोचकं यमकालपाशविमोचकं करुणाकरं जगदीश्वरं करुणाकरं जगदीश्वरं जय शम्भुनाथ दिगम्बरं करुणाकरं जगदीश्वरं गलरुण्डमाल कपालव्याल तनभस्म शोभितसुन्दरं गलरुण्डमाल कपालव्याल तनभस्म शोभितसुन्दरं तव शक्ति अंग सुशोभितं तव शक्ति अंग सुशोभितं करुणाकरं जगदीश्वरं करुणाकरं जगदीश्वरं भवतारणं भयहारणं करुणाकरं जगदीश्वरं भवतारणं भयहारणं
करुणाकरं जगदीश्वरं जय शम्भुनाथ दिगम्बरं करुणाकरं जगदीश्वरं करुणाकरं जगदीश्वरं हे दक्षयज्ञ विनाशकं हे कामदाहन कारणं हे दक्षयज्ञ विनाशकं हे कामदाहन कारणं श्री गणेश स्कंध नमस्कृतं श्री गणेश स्कंध नमस्कृतं करुणाकरं जगदीश्वरं करुणाकरं जगदीश्वरं भवतारणं भयहारणं करुणाकरं जगदीश्वरं भवतारणं भयहारणं करुणाकरं जगदीश्वरं जय शम्भुनाथ दिगम्बरं करुणाकरं जगदीश्वरं हे आशुतोष शशांक शेखर चन्द्रमौलि मृत्युञ्जयं हे आशुतोष शशांक शेखर चन्द्रमौलि मृत्युञ्जयं तव पादकमल नमाम्यहं तव पादकमल नमाम्यहं करुणाकरं जगदीश्वरं करुणाकरं जगदीश्वरं भवतारणं भयहारणं करुणाकरं जगदीश्वरं जय शम्भुनाथ दिगम्बरं करुणाकरं जगदीश्वरं करुणाकरं जगदीश्वरम्। ओम नमः पार्वती पते हर हर महादेव शंभो। नमामि समीशान निर्वाणरूपं विभुं व्यापकं ब्रह्मवेदः स्वरूपं नमामि समीशान निर्वाणरूपं विभुं व्यापकं ब्रह्मवेदः स्वरूपं निजं निर्गुणं निर्विकल्पं निरीहं चिदाकाशमाकाशवासं भजेऽहं चिदाकाशमाकाशवासं भजेऽहं निराकारमोङ्कारमूलं तुरीयं गिराध्यानगोतीतमीशं गिरीशं करालं महाकालकालं कृपालं गुणागार संसार पारं नतोऽहं नमामि समीशान निर्वाणरूपं विभुं व्यापकं ब्रह्मवेदः स्वरूपम् तुषारान्द्रिसङ्काशगौरं गभीरं मनोभूतकोटिप्रभाश्रीशरीरं स्फुरन्मौलिकल्लोलिनी चारुगङ्गा
लसद्बालबालेन्दुकण्ठे भुजङ्गा चलत्कुण्डलं शोभनेत्रं विशालं प्रसन्नाननं नीलकण्ठं दयालुं मृगाधीशचर्माम्बरं मुण्डमालं प्रियं शङ्करं सर्वनाथं भजामि नमामि शमीशाननिर्वाणरूपं विभुं व्यापकं ब्रह्मवेदस्वरूपं प्रचण्डं प्रकष्ठं प्रगल्भं परेशम् अखण्डम् अजं भानुकोटिप्रकाशम् त्रयशूलनिर्मूलनं शूलपाणिं भजेऽहं भवानीं पतिं भावगम्यं भजेऽहं भवानी पतिं भावगम्यम् कलातीत कल्याण कल्पान्तकारी सदा सच्चिदानन्ददाता पुरारी चिदानन्दसन्दोहमोहापहारी प्रसीद प्रसीद प्रभो मन्मथारी नमामि शमीशाननिर्वाणरूपं विभुं व्यापकं ब्रह्मवेदस्वरूपं न यावदुमानाथ पादारविन्दं भजन्ते हलोके परे वा नराणां न तावत् सुखं शान्तिसन्तापनाशं प्रसीद प्रभो सर्वभूताधिवासं न जानामि योगं जपं नैव पूजां न तोऽहं सदा सर्वदा शम्भुतुभ्यं जराजन्म दुःखोघतातप्यमानं प्रभो पाहि यापान् नमामि शम्भो प्रभो पाहि यापान् नमामि शम्भो रुद्राष्टकम् इदं प्रोक्तं विप्रेण हर्तोषये ये पठन्ते नरा भक्त्या तेषा शम्भो प्रसीदते मनोबुद्ध्यहङ्कारचित्तादीनाहं मनोबुद्ध्यहङ्कारचित्तादीनाहं न च श्रोतजिह्वे न च घ्राणनेत्रे न च व्योमभूमि न तेजो न वायु चिदानन्दरूपं शिवोऽहं शिवोऽहं चिदानन्दरूपं शिवोऽहं शिवोऽहं न च प्राणसंज्ञो न वै पञ्चवायुः न च प्राणसंज्ञो न वै पञ्चवायुः न वा सप्तधातुर्न वा पञ्चकोशः न वाक्पाणिपादो न चोपस्थवायुः चिदानन्दरूपं शिवोऽहं शिवोऽहं
चिदानन्दरूपं शिवोऽहं शिवोऽहं न मे द्वेषरागो न मे लोभमोह मदेनैव मेनैव मात्सर्यभावः न धर्मो न चार्थो न कामो न मोक्षः चिदानन्दरूपं शिवोऽहं शिवोऽहं चिदानन्दरूपं शिवोऽहं शिवोऽहं न पुण्यं न पापं न सौख्यं न दुःखं न मन्त्रो न तीर्थं न वेदा न याज्ञः अहं भोजनं नैव भोज्यं न भोक्ता चिदानन्दरूपं शिवोऽहं शिवोऽहं चिदानन्दरूपं शिवोऽहं शिवोऽहं न मे मृत्युशङ्का न मे जातिभेदो पिता नैव मे नैव माता न जन्मो न बन्धुर्न मित्रः गुरुर्नैव शिष्यः चिदानन्दरूपं शिवोऽहं शिवोऽहं चिदानन्दरूपं शिवोऽहं शिवोऽहम् अहं निर्विकल्पो निराकाररूपो विभुत्वाच्च सर्वत्र सर्वेन्द्रियाणां सदा मे समत्वं न मुक्तिर्न बन्धः चिदानन्दरूपं शिवोऽहं शिवोऽहं चिदानन्दरूपं शिवोऽहं शिवोऽहं चिदानन्दरूपं शिवोऽहं शिवोऽहम्